हा, बेसो। काळाची उडीला पडेल जेव्हा, सोडवीन तेव्हा माय बाप। तुका म्हणे तुला सोडवीना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया रे। आसो जलम दिनो रे भगवान, आसो जलम दिनो रे भगवान। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। हा सेवा रे भाया, देता रे भाया, काई मांगू तारे कन रे। हा सेवा रे भाया, देता रे भाया, काई मांगू तारे कन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। हा सेवा रे भाया, देता रे भाया, काई मांगू तारे कन रे। हा सेवा रे भाया, देता रे भाया, काई मांगू तारे कन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। 11 वरसेरे उमरेरे माई बापरेरी लकडी दिनो रे। 11 वरसेरे उमरेरे माई बापेरी लकडी लिदो रे। जंगलेरे माई गावडी सरायो, गवदन सरायो रे। सेवा रे भाया, देता रे भाया, सेवा रे भाया, देता रे भाया। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। दूरी राजा व्यापार कररो, जहाजेमा पाणी भरारो। दूरी राजा व्यापार कररो, जहाजेमा पाणी भरारो। बेटो बेटो सेवा भाया वो जहाजेन पार लगायो। सेवा रे भाया, देता रे भाया, सेवा रे भाया, देता रे भाया। काई मांगू तारे, काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। अरे वाह। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। अनिताबाई हरिलाल जाधव 51 दिनी मन। पिंटू मोतीलाल राठोड संतोष दा आंधर माया रे। 51 रुपया दिने भजने माई र। सेवा रे भाया, देता रे भाया, सेवा रे भाया, देता रे भाया। बोलो। काई मांगू तारे कन रे, काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। दिलीप कैलास चव्हाण, बालाजी कैलास चव्हाण। वा, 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 वा। रहिवासी हो लोटे गामेर रे दे, 300 रुपया दिने मन। सेवा रे भाया, देता रे भाया, सेवा रे भाया, देता रे भाया। काई मांगू तारे कन रे, काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। काई मांगू तारे कन रे प्रभु, थोडा धन रो जीवन रे। वाया कर लिदो तो। नी मामा। वाया वेगो काई तारो? वाया वेगो? मन मालूम छे। वाया वेगो? वेगो। केती हुयो? डोकरीती। हा। वाया वेगो? वेगो नी? वेगो रे। ठीक छ, तू मंडपेम गो जना नरवेली तम दोई जारे ते नी मामी तू। मंडपेम गो, भाषण वेगो तो। हा, आची वात केरो छू। जना मंडपेम गो जना, तार हातेम कटोरी र। कोई काय तलवार देवा से कुछ आते? अन, थांब रे। हा। अन नरवेली हातेर माई कळस र। र नी? काय कढाई रेवा तो कुछ कळस करिये तो? हा, ऊच। कळस र। जना तमार दोईर मुंडी आंग पुंगी वजावा देते। कोनी, हम ढोर तरांग, ढोर तरांग। बराबर सही। पुंगी वजावा दे नी? जाय दे, तू सांभळे। तार वाया काय रे? तन काय कुंवारो दकारो छी का? तार बरोबर पुंगी वाजी कोनी? हा बा। हा। पण पुंगी वजावा येते काई? येते नी। काई केव? वन कशेन देखेन जा, मार पण नरवेलीम पुंगी होतो मग। हा, हा। ओ पुंगी वजावा अतरा तो केवी है? काई के? मारा अंगान तू चालरो तो नी? हा। हा, बस तोन काई केव? मन हानू के भाव? काई के? पो, पो, पो। पो। पा, पा, पा। हा। पुंगी वजावा के, मामा। हा। मामा, एक सामा। काय मला तमार समजे कोनी आवडी हो? पुंगी वजावा के हो? समझायो आपने ना? समझाय। ये ठिकाण काई मालम? का? येन काई मालम? ओ पुंगी वजावा के? के? काई के मालम? वा। पो, पो, पो। पो, पो, पो। पो, पो। तारी लूज बजेट छ। बराबर केरो छो। आवनी, आवनी। बराबर केरो छो। ओ पुंगी वजावा को समझायो। वा। तरी ती काय खूप चाल रोई। वा। देणी घेती। हा। वेतडू म्हणजे वदन मालक बी बोलेनी हो। ऐ। वदन वेतडून मान छ। का? वा। कुण बोल दिये न ढाचा आहे उजी कधी ला पकडा। हा। ऐ, अनुजय वेंडो। हा। पोळार दन मान केंद्र छ। मन मत दे। Right point blouse. पोळार दन मान केंद्र मन का। इथे केलं मनी समज गो। तरी वागणा आणू चालरो। हा। हंडेरी गेली। पण पुंगी वाळो कच? शाबास। पो, पो, पो। पो, पो, पो। पो, पो, पो। चालेल तर नाही ना। पुंगी वाळो कच? हा। येवडी मत आजो मारे हातेमा पुंगी छ। जू तारे हातेमा भोंगा छ। अरे, जो भोंगा तर तिनी बापी आहे। पुंगी बजाव कसं? काही सदे गणरच काही। तरी ती का मानेनी? हम तिन्ही भाई बहीण वाया कर मेल्या तर तिन्ही वेळ नाळी खारेचा। नाळी माळी कोनी खारे हम। एक जाग सा। कुण को? दोई भाई रूम उच छ। कुण को? लबाड मत बोल। काळो भूर पडवची तू। दोई भाई रूम उच छ। उच बांधलेलो मारा। एरन मार रूम उच छ। उच का बांधो? उच का बांधो? भगवान उचेर उच जल्दी धरले जाओ। बांध नी उच। बांध। आजी एक बांध नी। पण काळ उलटो वेगो। वेगो। सतयुगेरो काळ रिदो कोनी आब। छे, छे। तमार काळेर माई लोक सत्य वागते ते, तमार काळेर माई एकांदी शब्द तम जर हमने बोलतो, हम सांभळ जाते ते। वा। पण आब सांभळ रे कोनी। नाही। तमने केदू म? हा। बोडीन सासू एकांदी वात बोडीन केदे तो बोडी सांभळच ना। सांभळ। पण आज सांभळ रे कोनी। जय, जय। एक वात जमरो कोनी, एक वात। एका छोरान जर एक चापट जर बाप मार दिनो, मारो। तो छोरा दी दन बाटी खाईनी, रीस कररोच। दी दन। जमानो उलटो, जमानो। वलाई आटो। पण समाज कना सदरी हमारो। वा। ये समाजेन सदारे सारू साधू संत कच, भारी उंडो तारो इतिहास रे बंजारा। भारी उंडो तारो इतिहास। वा रे, वा रे, वा रे, वा। ए लताबाई, ओय जवान। ए बोल बाई। रहिवासी राजीर लोंगेरा। ए भगन बाई, मारी भतीजा, 51 रुपया दिनी भजनेमा। भारी उंडो तारो इतिहास रे बंजारा। ये भजने प्रिया खुश वेतानी हमारे लताबाई चव्हाण, इंद्रे समती 51 रुपया आणि कृष्णा मांगू चव्हाण 21 रुपया आणि चैनसिंग मांगू चव्हाण इंद्रे समती 21 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। हा, प्रश्न छ की अभय महाराज एक भजन बोल मेलोच बा, केर बराबर की सावित्राबाई बराबर। अभय महाराज एक भजन बोल मेलोच सावित्राबाई बराबर, हनुमान छ रामेरो भाई रे, पण सीता छे भोजाई र। ई मारो भजन छ आणि ई प्रश्न म सावित्राबाई नाको तो। सावित्राबाई बी हमार लातूरेर कार्यक्रम छु, लातूरेर कार्यक्रम होतो जना हनुमान छ रामेरो भाई रे, पण सीता छे भोजाई केन म भजन बोलो तो, तो ई काई प्रश्न छ बा, एर उत्तर हमने महाराज कनती मळीये। तो महाराज केन वतावणो काई छेनी, साधारण वात छ, स्पष्ट वात केन वता, नानकीस वात छ, काई मोठ छेनी। आणि सवार सावित्राबाई 26 तारीखेन आता री छ। वा। सीतानायक तांडेला। तू आरो जी। हा, सीतानायक तांडेन 26 का 25, हा, 26नच काई की मनो। मार तारीख बुकिंग छ, मन बी लगाय ते फोन पर, मार तारीख बुकिंग छ, म ले मेलो छु। वा। 26 तारीख ले के मेले छ सावित्राबाई, आता री छ। तम नवीन नवीन छो, आप कनाई मनाई आवचा आईनी। जान देखो ना। हा, हो नी। बाईन तो घणो मान छ। आच वात छ नी। हा, हो नी। पण आचे भजन बोलो छु। आचे भजन बोलो छ। अन समजान बी दच कुणसी वात। ठीक छ, चलो, छ जो कोण छ। पण तमने के देरो छु म। हा, म बोलियो, म केन वताई तमने ना। हनुमान छ रामेरो भाई रे, पण सीता छे भोजाई। ए प्रश्नेर वात तमने म कूचू पण ना, दसेक थामा विषय म मुंडे आंगले जाऊ छु, पण तमने केन, नानकीस वात छ। करण का केरो छु, भारी उंडो तारो इतिहास रे बणजारा। वा, वा। भारी उंडो तारो इतिहास। लक्कीशा बणजारा कना 1,22,000 बळदेर जोडी र। वा। ए मार गोरमाटीर लक्कीशा बणजारा कना। हावनी। काई सदा छेनी। छे, छे। तमाम जुरमतीर व्यापार किदे छा, तमाम जुरमतीर व्यापार करेवाळो समाज मारो। वा। मारो समाज पिसाम रमेवाळो। हा, वा। भिकारी छे आपण। छे। अन तमने केदू मा। कनी? बेटीन जर वळाय तो याडी स्पष्ट केरो बेटीन। बेटीन केरो। शिकवण देरो। शिकवण देरो। अन बेटीन केरो। वा। बेटा। बेटा। ओर घर जो। जो। काई केरो? हा। ओर घर जो। जो। ओर संसार कर। कर। सासू ससुर बोलते वे तो सहीन कर। हा। देवर भांडतो वे तो सहीन कर। कर। एक दन तारो राज आवछ। हम हानू कानी। आपण हानू कानी। बेटा। बेटा। अब जो। अब जो। पहिल पामणीन आजो। पहिल पामणीन आजो। दुमार जो। दुमार जो। पोटली भांदन पसारो लेन एवढी डिगिया। आपण कोटार जाग नी कोणता परे तोन देतो जुम। तार जमाईन 30,000 एमले करन केना। पण सॉरी, लढाई करिय। करिय। कवत नांदिया या तूच क। दादी काई किय? आणि नी मासी। लढाईच करी नी। हा। याडी स्पष्ट बेटीन केयची आहे। शाबास। बेटा। बेटा। ससरो तारो बापेनी आच। छ। सासू तार याडीनी आच। छ। तमनेनी कूचू म। सासू बी वा। कमी न ज्यादा बोडी वच। वच। सैन करन लेन तमार कन छ। येंदून तो जमेज नी बापू। से याडी पेटेम सिकेनी। ये तो तातोच मांगच। एखादी बाटी जाडी ये जाच। हा। एखादी बाटी पातळी ये जाच। ये जाच। चाबलो, दात भली पड जाय। बराबर छ? वा। हा ना, ओजी। शाबास। बोडीन कना केणो सासू? कना? ससरो घरेम रेईनी। रेईनी। जना बोडीन केणो बाई। बार मत को। बार केर छे? घरेम को, दरवाजो लगा। आवाज बारा टाइम। काई कबाय ना। बराबर, वो आंगळे परको। हा, परको। बार मत को, नी तो येते वात येत चलगी तो ई वात चोकेम छे। हा। तमार घरेर इज्जत चोकेम काढच भेन लोक। काढच, काढच। सांभळेनी। घरेर इज्जत चोकेम काढच करतानी कूचू, माई दाबन माई बेटीन को, बेटा। बेटा। तार चपाती कालेन जाड वेगी ती करन केरो तो तार ससरो। एक काम कर बेटा। एक काम कर बेटा। एक हातोडी ल अन ठोक बेटा हो। दन, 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 सनीती। बेटा, ज्यादा आटो लेर कमी ल। कमी ल बेटा। अन कोणता हानू, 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 हानू दाबणो बेटा। दाब बेटा। म्हणजे याडी कन बेटी शिकच। हा। जो सासू कन बोडी शिकच। तो याडी पेटेम शिकन आयेनी। हा। पण आबेर सासू चपाती लेलच। हा। अन टांडोस पकडची, आ, कमला। तू कसं टांडो पकडो दी मला? एवढ्या भामला। हानू जावच नी रे। हा। या कमला। हा। बोडीला इजरा ती ठीक छी का? काई ठीक छी? काई करू याडी? वा। मुंडे मा कोळ नाकी मा। रोमत, रोमत। मग मना तो रोज। पण बाई मनक्या रोई घणाच तम देखनी। हा। अब लोक कच कमला। हा। बोडीला इजना मस्त मजा से आनंद से का? हा। काई करू याडी, मुंडे बायको। आखिर मी आसूच। आंगड्या तरी मस्त खाणे दिदी, पाव किलो लातारी दिदी, दळी मन जाती ती। अब तो काई छे। अब तो आधो किलो लावची माहिती। तीन दळी आयेनी। तीन कसे रे, एकच, एकच। जरा ऊ बाई समजाई दियो ना। ऊ बाई केयनी। हा। ऊ बाई काम छ। काम छ। देखो, घरेर माई काई कहो, दुसर बाई काई कहो। ननी मांदी। वेतो रच। वेतो रच। चालतो रच। चालतो रच। हा, हनु केयनी हो। यानु केयनी। हा। ई साडी कु घालच। हा। याडी आहे। अब कळतो ना। अब कळतो ना। म तो केरी ती मार भाई पोती कराऊ के। हा। हो बा। हनु कच। करण, हा। बारी उडो तारो इतिहास रे बजारा, उडो तारो इतिहास। वारे, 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 वारे। साईनाथ। सांभळे सरीक वात छ, केरी घरे माई लढाई कमी न जादा वेतो रच। वा। मार वात सांभळेती तमार फायदो छ, मार वात, मार भजन जर सांभळे। हा, डोकरा दे, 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 पूछे पण दे, दे, डोकरा। पण आज काई मुकाबला छ का? आज काई हमार सोबत जोडी महाराज छ? काई छ आत? वा। अरे, गरीबेर घरी एक कार्यक्रम रोज तो ओर माई नुकसान करणो कोनी। हा। हा। आणि